जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में संगवारी मन के स्वागत हे। तो आज के मौसम हा भारी जबरदस्त हे, ऐसे लगत कि एकदम पानी चुहो चुहो हो गे हवय। अब एला देखत हो, चुहो चुहो नहीं, पानी चुहत हे। ए बडर बडर हो गे, अपन मइके फोन आए त 1 घंटा हो गे पटर पटर गोठियात हे, समझे नहीं आत का गोठियात तेन ला। ऐसे हो गे हवय। अब मोला उल्टा पुल्टा जवाब देत, पानी चुहो चुहो नहीं, पानी चुहत हे कहत हे। तब का? देखत हे संगवारी हो, तो देखा आज के मौसम कैसे हवय। आज के मौसम हे हमर कति एकदम पानी गिर जही ऐसे लगा। तै चुपे रहिबे, मोर माथा नहीं दिखत तोर थोथना नहाए कस। कहाँ दिखत हे? हैं? सो के उठे रहा, तैसे दिखत हे। तोर ला कहत हँव मैं ह। मोला? देखे त आज के मौसम हमर घर में एदे कैसने दिखत हवय, पूरा पेड़ पर सिटिर सिटिर पानी गिरत रहिस हवय संगवारी हो। आज के मौसम ह त देखा, एकर फोन आए, मतलब एल कोई डिस्टर्ब मत करे कि मैं वीडियो बनात हँव, तेल कहत हवय। तो बने रहिहो आज के हमर फुल ब्लॉग में। दिन भर हा का काम बूता करते हैं, ओला बताते हैं आप लोगों को। तो चलिए, गुड, गोठिया, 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 तो कोई डिस्टर्ब नहीं करा, समझ गए? और जाओ ती नहा खोर का हाथ 11 बज गए, नहीं जाना है तो दगौरी। जाना है, जाना है, तो हुए, तो थोड़ा 2 मिनट में तैयार हो जाती हूँ। मुँह बस के गोठ हे, बाकी ना 4 घंटा लगथे तैयार होए में आधा महिला मन ला नहीं जाना तच। कैसे वो महिला? अच्छा, निकल त निकल, पतली गली पकड़ो, निकल। संगवारी हो, मझनिया के बेरा हो गए, त मझनिया के बेरा हमन गे रहेन दगौरी, दगौरी ला के डॉक्टर डॉक्टर घर ला के दे गोड़ हाथ धो धाक रेडी होएन। ओकर बाद जस्ट ए दे भिच्चे चटनी गुड़ी ल कहे हाँ, त फुलके दे चटनी गुड़ी सवय टमाटर के। ओकर बाद ए दे चावल बनइसे एकदम गरमे गरम, भाप उड़त हे अभी भी तुरंत तत्काल के। अउ ए दे हमर मझनिया के अब खाए के बेरा हो गए हे, त खात हन, ए चटनी मत गंवाए तइसे एती तेती घूमत हे। त देखत हव, ओहू ओदे बइठ के खात हवय, एदे महू एदे निकाल डरे हव संगवारी, निकाल के दी से निकाल डरे हव कि गलती मिस्टेक हो गए रे पीछे। त उहू ओदे खात हे, महू एहू निकाल के दे, महू निकाल के खात हवे दे चटनी ल, मही अच्छा गुड़े हव। ऐसे कि झूठ लबारी नहीं मारा संगवारी हो। त कैसे लगिस हे हमर ब्लॉग आज के, तेला कमेंट करके जरूर बताहा। एदे फटाफट एदे खाए पिए के चालू कर रहे हन। अब देखे करो भाई, नया नया देखा तो सब्सक्राइब कर देना। हाँ बिल्कुल संगवारी हो, सब्सक्राइब कर दे करो हमर चैनल ला। तब जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो चलो खाना खाए के चालू करथन। तो संगवारी हो, हमर खाना उना खाए के बाद थोड़ा आराम करे के बाद ए दे बर्तन उर्तन ला मांजत हे, भड़ंग भिड़िंग फिर बजाल धल्लीच कति रेंग दिस तइसे लगत हे। अब कोंटा में छुपे मोल डरवाए बर आई नया साबुन ला हवय बर्तन मांजे वाला, तेला मांजत हवय। कैसे लगत हे त नया साबुन में खुशबू हे कि नहीं हे? नहीं खुशबू, मतलब हवय खुशबू। त कि बदबू हे? चल ले चल, ठीक हे संगवारी हो, त चलो मांजत त मांजन देवा, हमन चलथन अपन काम करे ले।